नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों काळ री बात। काळ मिनख रे मों व्यापन वे नी, जणो कोई ऊंधो काम करा दे, और कोई ऊंधो काम करे जणो मिनख के पगों हेठली फोरी आई, अने एड़ो ही काळ आयो, अण काळ ने ढाबो। तो मनुष्य जिण टेम रे मों जन्म ले नी, महापुरुष केवे के हवा घड़ी लारे काळ ही जन्म लेवे। और वो काळ उण जीव ने कहे के आगे तो थूं लारे मूं। जिण दिन थूं मारे हाथ में आयो, उण दिन मैं थने लेन जातो रूं। अब काळ केवे कि मैं जठे तू वृक्ष माथे होयो, खेजड़ी माथे चढ़ियोड़ो तो ही छोड़ूं कोनी, गाड़ी माथे होयो तो ही छोड़ूं कोनी, हॉस्पिटल में होयो तो ही छोड़ूं कोनी, और घरे मोसे में हूतो होयो तो ही मैं छोड़ूं कोनी, और कठी पाणी में तिरतो होयो तो मैं तने छोड़ूं कोनी। जठे तू मारे हाथ में आयो नी, उण दिन मैं थने लेन जातो रहूं। पहला बूढ़िया यूं बात करता कि कोई घर में बूढ़ी बुढ़िया ही और कोई मेहमान आयो, बैठो, पाणी पीनो, और उण झूंपड़े रे सजरे में एक डोको पड़्यो, सांप वण्यो, और सांप वण उण बुढ़िया ने खाधो, अन खावते पण बुढ़िया गई परी। आगे बो नाग न लारे लारे आदमी, उण पतो लगायो के है कुण। तो काळ उण प्रकार होवे। आ एक कहानी पहला कोई छोटे थको सुणियोड़ी, और वास्तव में आ बात ये लागी कि वाकई में काळ मिनख ने आवे नी, जणो ठा नी पड़े, भगवान माथे नी ले। और केवे के फलाणे रे ओ यूं दुपदिया हुई जणो वो गयो परो। वाकई में वो करावण वालो है काळ ही है। देखो, जावणो तो एक दिन हेंगो ने ही है। आया है सो जाएगा राजा रंक फकीर, एक सिंहासन बैठ सले बंधे एक जंजीर। राजा है रंक है, सबों ने जावणो, एक दिन सब जाई। बड़ा बड़ा धुरंधर जका हालता जणो धरती धूजती, अर्जुन, भीमजी, पांडु जैड़ा, जरासंध, रावण, कुंभकर्ण जैड़ा, और बड़ा बड़ा धुरंधर वे भी जाता रिया। मोटी बांधता पाग झरोके झांकता, तुरी तेज हजार सोवटा डाकता, लारे सड़ती फौज नगारा बाजता, और उनको ही खा गया काल। हाँ बाजिंद, उनको खा गया काल, वे शेरों ज्यूं गाजता। इतना बड़ा बड़ा जकों री शेर ज्यूं दहाड़ पड़ती, धरती धूजती, लेकिन काल वोने नी छोड़्या। आज उणीज काल री बात है। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और चैनल माथे आप पहली बार पधार्या हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो, क्योंकि आपने इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे माध्यम हूँ हर रोज बढ़िया हूँ बढ़िया, अच्छी हूँ अच्छी ज्ञान री बातों सुणावणे री कोशिश करों। आप आपरो प्यार एड़ो ही बणायो राखजो। देखो, उज्जैनी शहर रे मों राजा वीर विक्रमादित्य राज करे। राजा वीर विक्रमादित्य पर दुख भंजन राजा हा, न्यायिक राजा हा, बहुत बड़ा धर्मात्मा राजा हा, जो आपरे नगरी रे मों कोई मिनख ने दुखी देखता नी, वो दुख वे खुद आपरो हमजता कि ओ दुख तो मारो है, मने काटनो सहीजे। वे दूसरे रो दुख काटण में सबों बड़ा प्रसिद्ध राजा हुआ, राजा वीर विक्रमादित्य। एक बार री बात है, राजा रात री समय रे मों चंद्रमा पूरी कलाओं रे साथ उगोड़ो हो, आधी रात रो टाइम हो, राजा आपरो भेष बदल अर उण नगरी रे मों गश्त लगावता पैदल ही। कड़ियों रे मों तलवार ही, भेष चेंज हो, कपड़ों रे मों छुपावड़ी तलवार ही। और आधी रात रे समय रे मों नगर हूँ बाहरली साइड वे, उज्जैनी शहर रे बाहरली साइड आया। अब राजा रात रा एक बहुत बड़ो दृश्य देखे। राजा एक झाड़के रे कने खड़ा, हामूं कोई एक बळीतो रो भारो ऊंचावड़ो कोई आदमी आवे। राजा मन में विचार देख्यो, कोई दुखियारो है, जो गरीब है, आपरे गरीबी रा दिन काटे, बाकी आधी रात रात बळीतर रो भारो किने लाणो पड़े। चलो, इणो नंग राखो और दिन उगे इण आदमी ने बुला और इणो दुख दूर कर दो। इने रात रा नहीं खपणो पड़े, दिन दिन मेहनत कराओ। राजा देखता ही आ के भाई ओ कई गळी रे मो जावे, कई गवाड़ी रे मो बड़े, खाली देख लो, सुबह ने बुला दो। वो आदमी ज्यों ही पहली आवे ही हो, जड़े न दूजोड़ी साइड में एक भालू दौड़तो दौड़तो आवे, रीसड़ो। अब रीस दौड़तो आवे, उण आदमी रे होमे जावे। राजा रे कने तलवार ही, राजा तो रीस ने ही धारता कोनी, पर काळ आगे तो भला भला धुरंधर ही धराशायी हो गया। राजा झाड़के रे लारे छुपन बैठा, रीस बो उण आदमी रे होमे जावे, आदमी रीस ने देख्यो और मन रे मो विचार आयो, ओ रीस है जको अपने खा जाई, अपने मार देई। जणो उण आदमी आपरे बसाव रे खातिर भारो दौड़ते ही झाड़के रे गुंडा रे में ऊभो कीनो और उण भारे रे माथे सड़ एन कूदन वो झाड़के रो ऊपर है जको डालो पकड़्यो, एन पगों उण भारे ने नीसो नोक्यो। आप है जको ठेठ ऊपरले डाले रे माथे चढ़न बैठ गयो, भाई भालू ऊपर आवे कोनी। पर भालू है नी, वो भी झाड़के रे माथे ऊंधो सड़िया करे भालू। और वो भालू रीसड़ो उण झाड़के रे नेड़ो आयो, एन ऊंधो ऊंधो उण आदमी रे लारे लारे ठेठ झाड़के रे माथे सड़्यो। आदमी डग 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 धूजे, क्योंकि भालू है रीसड़ो, ऊपर जीवते ने खा जाई। वो ठेठ डाले रे, ठेठ ऊपरले डाले पूग गयो। एन कोठे माथे गयो तो रीसड़ो लार लार जावे, रे रे झूंपिया घाले। अब राजा देखे, देख्यो रे, यूं हुयो कीकर। अब है जको उणने डरते रे हाथ रे मूं वो झाड़को छूटो, आदमी ठेठ टिकोली हूं पड़्यो और पड़तो ही आदमी तो फूंके हार, खत्म हो गयो, हाथ निकल गयो उण आदमी रो। रीसड़ो बो नीसो उतरियो, एन उण आदमी ने खाधो नी रीसड़े, आगे है जको पूगो जावे। राजा विक्रमादित्य मन में विचार देख्यो रे, इण शिकारी कियो, रीसड़े इण आदमी ने खाधो नी, मारन गयो परो, बात कहूं है। रीसड़ो थोड़ो आगे गयो, राजा दौड़ दौड़ आदमी रे नेड़ा गया, आदमी तो खत्म हो गयो। अब जिंदो वे तो इलाज कराओ, खत्म होड़े इलाज वे कोनी। पर देखतो ही देखतो राजा रे नजरों रे धके ही वो रीसड़ो तो मिट गयो, उण जगह एक 17-18 साल री खूबसूरत सुंदर कन्या प्रकट होगी। एन राजा ने विचार आयो, ओ हो हो, ओ तो कईं नयो ही अपदरो है, ओ तो रीसड़ो वाकई में होई कोनी। रीसड़ो होतो तो आ एक कन्या कीकर बणी? राजा यूं मन रे मो विचार करे, देखो, देखियो जैड़ो तो कोई भलो ही नहीं है। देखियो बिना कहूं ठा पड़े, कोई चीज रो सार लेणो वे तो उण चीज ने देखो, कोई ज्ञान लेणो वे तो उण ज्ञान ने सुणो, जदे ही तो वो अपणे काम आवे। राजा देखियो आदमी खत्म हो गयो, छोड़ो एन लार लार हालो, युवती ही दूर जावे। और भाई युवती बणी, वो रीसड़ो तो मिट गयो, युवती बण गई। राजा होले होले लार लार पास पगलिए, पास पगलिए जावे, आगे आगे वा लड़की जावे। नगर हूं बारले पाए राजा रे उठे सैनिक है जका नगर रे दोळी गश्त लगावता रात रे समय में। और उण दिन वे उठे दो ही हगा भाई, जो दो ही सैनिक हा और नगरी हूं बारे दो ही हाथे हाथे फिरे तलवारों लियोड़ी कने। और नैनकिये भाई उण युवती ने देखी और मन रे मो विचार, आ युवती कुण है? वो जो ऊभो रियो, एन ऊभो रे परो युवती ने कह्यो, आप कुण हो? के मैं एक कन्या हूँ। अच्छा, कन्या हो तो अठे तो मैं माल मोटियार हूँ और म्हारे वर रे तलाश में फिरूँ, म्हारे ब्याव करणो। अच्छा, ब्याव करणो है। और नैनकिये कह्यो, ब्याव तो म्हारे ही करणो है, तो थारे करणो है तो मैं तो ब्याव करने तैयार हूँ। के म्हारे मोटोड़ो भाई कने है जको, और मोटोड़े भाई ने पूछणो पड़ी। मोटोड़ो भाई कह दे कि थू नैनकिये भाई थू ब्याव कर ले तो मैं ब्याव करने थारा ते राजी राजी कर ले। तो भाई भाई ने पूछ ले। ओ नैनकियो भाई दौड़तो दौड़तो आपरे मोटोड़े भाई कने जावे, जान कह्यो, भाई, भाई कहो, एक कन्या 17-18 साल की, बहुत ही सुंदर कन्या है, और आप कहो तो मैं उण हाथे ब्याव कर लूं। मोटोड़े भाई कह्यो, कन्या है कठे? के हालो म्हारे भेळा, मैं थाने बताऊं। न्यान गयो भाई आपरे मोटोड़े भाई ने लेन आयो, के बा हामी ऊभी जकी वा कन्या है। मोटोड़े भाई जोर डांट लगाई नैनके भाई ने कि थू तो मूर्ख है। के क्यों? तो थारो मोटो भाई मैं हूँ और मूं कुंवारो बैठो अन थू इण कन्या हाथे ब्याव कर ले। के और भाई थोने पूछियो इणरो मतलब थे धणी ज बणो सीधा। और मैं हीदो ही ब्याव कर लियो होतो तो? के कर कीकर ले, कायदो ही को कोई। मैं थे हूँ मोटो भाई हूँ, ब्याव करूँ तो पहला मैं करूँ और पसे करो थी, और मैं हूँ पहला थू ब्याव करणियो कुण? अर वे दोनों भाई आपस में बोलण ढूक गया, लड़ण ढूक गया। नैनकियो के एक लड़की ने पहला मैं देखी, ब्याव री बात मैं करी, मैं तो उणा तो ब्याव करूं। मोटोड़ो के मारे हूँ पहला थू ब्याव करे कीकर, ब्याव पहला करूं तो मूं करूं। बे लड़ण ढूका, बात ही आया, बाहर जो लड़की कने गी, के ठहरो भाई, बे दोई रुकिया, मारी बात हुणो, थे दोई लड़ो, मारे हूँ ब्याव करणा रू, थे होस क्यों करो? मैं थोरे दोनों री करूँ परीक्षा। थोरे दोनों रे मों जको परीक्षा रे मों पास होई नी, उणे हाथे मैं राजी राजी ब्याव कर देऊं। और परीक्षा रे मों कोई पास नी हुयो, तो हुआ मैं ब्याव करूं कोनी। और दो ही तो फेल हुआ कोनी, एक जणो तो पास हो। थे राजा रा सैनिक उठा दो तलवार, लड़ो, झगड़ो। राजा विक्रमादित्य सेठी ऊभा देखे। और थोरे दोनों रे मों जको सूरवीर होई जीती नी, उणे हाथे मैं राजी राजी ब्याव कर लेऊं। वा भाई, वे दोनों भाई लीनी तलवारों हाथ में, होया लड़ना हरू, कहूँ उण लड़की रे हाथे ब्याव करनो। अबे जको तलवारों रे रे सूखे पहाड़ और मोकरो पहाड़े पहाड़ जावे, पर कितनी बार वार खाली जावे। हा तो दो ही सैनिक, दोयां री आ परीक्षा करोड़ी और लड़ाई में पारंगत हा। एक बार बे तलवारों आई दायणे, दोनों री शरीर रे आर पार होगी। नैनकिये भाई मोटोड़े रे पेट मोकर काढ दी और मोटोड़े भाई नैनकिये रे पेट रे मोकर विन वा तलवार निकाल दी। दोनों ही हेठा पड़ गया, ढगलो गयो। और वा लड़की उण दोनों रे डोली घेरो घाल और फिर आगे रवाना होगी। राजा विक्रमादित्य मन में विचार देख्यो, रे राम राम, जीतुआ ना भला वे ना। पहला तो रीसड़ो बण्यो, उण आदमी ने मार्यो, अब एक कन्या बणी और दो भाइयों ने आपस में लड़ा मरवा दिया। दो जो शांति प्रिय लोग हा, आपरो धंधो करता, एन ब्याव तो एक दिन हो जातो, लेकिन आज आधी रात री आगी, ए दो ही निर्दोषों ने आपस में लड़ान एन मरवा दिया। पर देखी जाए, ए मर तो ही गया, हमें इने पीछो करो, है कुण? राजा विक्रमादित्य रे रे तलवार रे हाथ घाले, रे रे देखे उबरो गम खादोड़ी मोटी है, यानी गम खाना चीज बड़ी है। जरा देख लो गम खाए के, गम खाना चीज बड़ी है। जिण गम खाई है नी, वो संसार रे मो बड़ो है। परमात्मा कह्यो कि निवण बड़ी संसार में, नहीं नमे छो नीच। निवे नदी रो रूंखड़ो, वो रेवे नदी रे बीच। नदी रे मो कोई झाड़को ऊभो वे और नदी हालती वे ने हाथे परो नमे, जणो तो उण झाड़के रो वसाव परो वे। और करड़ो धज वे ने ऊभो रे तो उणे जड़ों हमेत जाणो पड़े। निमण निमण में फेर है, मत समझो एक समान। दगाबाज दूणो नमे, पस शेर सीतरो कबाड़। निमणी एक प्रकार री को वे, घणा प्रकार री वे। क्योंकि धोखो करणियो आदमी हमेशा ज्यादा निमे। देख लो शेर और सीतरो कबाड़, ए निमियोड़ा ही खराब है और निमे तो ही ए नुकसान कर दे। राजा उण लड़की रे लारे लारे रवाना हुआ और वा लड़की आगे समुद्र रे तट माथे तट तट बेवे और बेवती बेवती एकदम अचानक बा बड़े सांप रे रूप रे में प्रगट वेगी। राजा मन में विचार देख्यो, रे आ कई बात, रीसड़ो रीसड़े हूँ लड़की बणी और लड़की हूँ आ बहुत बड़ी सांप बण गई और सांप किणी नुकसान करी। राजा तो सेठी सेठी पे और अने प्रभात रो टाइम हो, सोंदणी रात ही और उड़ने जको पाणी रे मो एक कोई जहाज आवे, पाणी रे मो एक कोई जहाज आवे और जहाज रे मो 20-30 आदमी, जहाज रे मो 20-30 आदमी, जहाज बराबर हमें कोंठे माथे आवणी जी। उण टाइम रे मो वो नाग है जको जहाज रे मो बड़्यो एन रापट रोळो मचा दियो। जहाज रे मो लोग आपरा प्राण बचावण सारू उण नदी रे मो कूद गया। जको ने तिरणो आवतो, वे उण नदी रे मों बाहर निकल गया, और जको ने तिरणो नी आवतो, वे उण नदी रे मों डूबन मर गया। राजा देखता ही रह गया, हे भगवान, ए निर्दोष और कऊं दोष, और उन्हें मार दिया निर्दोषों ने। कई लोग बारे आया, राजा कहे, और हमासार पसे पूछूं, पहला इणो पीछो करता ही रहो, नाग कुण है? नाग निकलियो उण नाव बारे, एन आगे जको उण नदी रे किनारे किनारे पूर जावे। आगे आगे बुए जावे, जावतो, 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 एक है जको बूढ़े ब्राह्मण रो रूप धरियो। बूढ़े ब्राह्मण रो रूप धरियो। राजा विक्रमादित्य मन में विचार देख्यो, रे हमें मौको है, हमें अगर आपे पूछणे रो मौको गमा दियो नी, तो पसे जको आपणे मौको मिले कि नी मिले, भले कोई भयंकर रूप धर दियो तो आप कने ही नी जा सको। समझ्या ने छेरी घणी, ज्यों त्यों निकल जाए, अरे अणसमझ्या समझ्या नहीं, पसे फिर फिर गोता खाए। समझू मिनख वे वने तो छेरी घणी है नी, रस्ता घणा ही है, दावे जटू निकल जावे। पर अणसमझ्या समझ्या नहीं, वे फिर फिर गोता खाए। जको नी समझ सके वो तो भले ही गोता खावे। राजा झट देतणी ब्राह्मण देवता ने जान प्रणाम किया, प्रणाम ब्राह्मण देवता। ब्राह्मण देवता कहे, हाँ प्रणाम सा। कहो महाराज, मैं आपने एक बात पूछूं, आप कुण हो? आपरो परिचय दो, आप ब्राह्मण तो नहीं हो? कहो, मैं एक ब्राह्मण ही हूँ। कहे, नहीं, ब्राह्मण तो आप बिल्कुल नहीं हो सको। आपरो सही परिचय दो, आप हो कुण? के मैं ब्राह्मण हूँ। कहो, आपने मैं आधी रात हूँ पसे देखूं। पहला तो एक रीस वण आदमी ने मारियो, पसे एक कन्या वण दो भाइयों ने लड़ान मारिया, हाप वण जहाज रे मों मिनखों ने मारिया, और हमें ब्राह्मण बण गया, मने को ब्राह्मण हूँ, ब्राह्मण हो थे? खेव राजन, मैं आपने सब जाणूं, आप उज्जैनी रे राजा वीर विक्रमादित्य हो, और मैं हूँ काल। राजा देखियो, मने ओळखे जणो तो वास्तव में वो तो काल ही है भाई, मैं काल हूँ। और मारो काम ही वो है, क्योंकि चित्रगुप्त है जो वे जको हिसाब किताब राखे, और धर्मराज रो आदेश वे, उण आदेश रे अनुसार मने आणो पड़े लेवण वास्ते। यमदूत और मैं सब आऊं, और काल हूँ जको मैं माथे कदी को लूं, और मारो काम मैं करन जातो रहूं। राजा विक्रमादित्य कह्यो, उण आदमी रो कऊं दोष हो जो थे रीस वण खत्म कियो? जणो कह्यो, महाराज, उण आदमी री मौत यूं ही लिखोड़ी ही, दुई तो वो आदमी मरे कीकर? और नगरी रा लोग सुबह देखी जणो कऊं कही कि वो झाड़के रे माथूं रात रा नीसो पड़्यो, अंधारी रात रा सड़्यो, रात रा नीसो पड़्यो, जणो खत्म हो गयो। खत्म तो मैं रीस रो बण कियो, लेकिन काल कदी माथे नी ले, भगवान माथे नी ले। वो मारो काम है, मैं भगवान रा ही दूत हूँ, मैं मारो काम करूँ। बात तो बात सही है, चलो, पर वे दो भाई जो निर्दोष हा, जको ने लड़ान मार दिया, एक दूसरे री हत्या करा दी, दो एक दूजे ने कलंकित कर दिया कि वारी मौत यूं ही लिखोड़ी कि आप आपस रे मों लड़न मरो। और मैं उठे ब्याव करने वास्ते गई, और वे अगर समझौतो होतो, वारे मों प्यार होतो, तो वे एक जणो मोन परोन आपस, एक जणो ब्याव करने तैयार हो जातो, तो कदाचित मैं उन्हें मार भी नी पातो। पर मैं इतनी सुंदर बणी जो दोनों री मन होयो मैं ब्याव करूं। पर शर्त आखिर में आ री कि जीती जका मारे ते ब्याव करी। पर वे तो सैनिक हा, सूरा हा, और एक दूसरे ने मार दिया। वारी मौत यूं ही लिखोड़ी। राजा कह्यो, बात तो ठीक है, पर ए नदी रे मों जो जहाज रे मों 50-100 आदमी आवता, बेचारा निर्दोष आपरे घरे आवता, औंरा कऊं दोष है, औंने क्यों मारिया? कह्यो राजन, औंरी भी मौत यूं ही लिखोड़ी। देखो, मैं नाग बणन जहाज रे मों वड़्यो, लोग आपरो जीवन बसावणा रू हैंग नदी में कूद गया। अब जिन्ने तिरणो आवतो, वे तो वस गया, तिर गया, और जिन्ने तिरणो नी आवतो, वे डूबन मर गया। अब दिन ऊगे लोग तो आ ई कही, जहाज रे मों, जहाज डूबी या जहाज रे मों पड़्या, कईं आयो, कीकर आयो, लोगों ने ठा है कौन सांप आयो, तो आधा डूबन मर गया, न आधा तिर गया। तो औंरी मौत यूं ही लिखोड़ी, और ज्यों लिखोड़ी वे नी, ज्यों ही वाने मौत मिलनी चाहिए। और मैं जको आदेश हूँ आयो हूँ और काल हूँ, मैं किणी छोड़ूं कोनी। और राजन, मारे आंखों हूँ आप ही अदीठ कोनी, आप मारे नजरों धके हो। एक दिन थाने लेवणे मैं खुद ही जाऊं। राजा कह्यो, हे ब्राह्मण देवता, आपने मैं जाण लिया कि आप काळ हो, लेकिन मैं आप बात करूं तो मैं ब्राह्मण देवता कहने बात करूं, क्योंकि मने बड़ो आनंद आवे मैं आप बात करूं। मने एक बात बताओ, म्हारी मौत कदे है? उण समय रे मो काळ कह्यो, राजन, मौत कदे नहीं पूछणो, क्योंकि मौत अगर आपने बता दूं तो आप हमें ही चिंता करने लाग जाओ। चिंता चिता रे समान है। चिता मुर्दे ने जलावे और चिंता जीवते मिनख ने जलान राख कर दे। चिंता से चतुराई घटे, दुख से घटे शरीर, और पाप कियो लक्ष्मी घटे, और कह गए दास कबीर। चिंता मोटी डाकणी, चिंता मोटी डाकणी, मोस भटूके खाए, अरे रती रती होंसरे ने पछे तोड़ो तोड़ो जाए। चिंता मिनख ने अंतर आत्मा रे मो खा जावे। राजन, मैं कोई भी प्रकारों आपरे माथे चिंता रूपी बोझ नहीं डालूं सूं और मैं मौत आपने नहीं बताऊं। राजा कह्यो, हे काळ देवता, आप मौत तो मने नहीं बताओ, लेकिन म्हारी मौत होई कीकर बा तो बात बताओ। हाँ, इतनी बात मैं बता सकूं। आपरी मौत कीकर होई, वा बात मैं आपने जरूर बता सकूं। तो भाई बात बताओ। कह्यो राजन, अब समय तो मैं आपने नहीं बताऊं, समय बताऊं जणो तो आप बड़ा निराश हो जाओ, लेकिन आपरी मौत, आप आपरे हवेली हूं नीसा उतरो और उण टेम रे मो सीढ़ियों रे माथे आपरो पग चूकी, आप हेठा पड़ो और पड़तो ही आपरो प्राण निकल जाई। और सीढ़ियों माथो पटकणियो बीजो कोणी कोनी, महाराज, मैं खुद उठे आऊंला। पर मैं किण रूप में आऊंला, वो मैं आपने पहला नहीं कहूं। मैं जरूर आऊंला और आपने धक्को देर सीढ़ियों माथे नीसा पटकूं और आपरा प्राण मैं ले जातो रहूं। राजा प्रणाम करने उठूं रवाना होया। राजा ने बात समझ में आ गई कि अपनी मौत तो पक्की है, मरणो तो है ही है, पर तारीख अपने ठा कोनी। राजा उदास मन हूं आपरे जको पासा रवाना होया और जै राजा रो सपनो एकदम टूट गयो। आंख खुली, आंख खुलते ही राजा देखे तो आपरे ढोलिये रे माथे, और सब राजा रे वास्ते एक सपनो हो। आ जकी बात राजा इतनी देखी, आ सब सपनो हो। और सपने रे मोई राजा ने ज्ञान वे गयो के देखो तो खरी, ओ काळ दौड़ियो आवे और सुकृत शुभ कार्य, अच्छा काम कोई करना वे तो इण जिंदगी रे मोई कर दो। क्योंकि देखो, मिनख रे जीवन रे अंत रे मो मिनख रे हाथे केड़ी बीते, सुख मिले, दुख मिले, ओ मिनख री धन संपत्ति कदी तय नहीं करे। तय करे मिनख रा संस्कार, मिनख रो व्यवहार और मिनख रे कियोड़ा कर्म। इण वास्ते कर्म हमेशा अच्छा करते रहो और अच्छा कर्म करो नी तो उणरो फल हमेशा अच्छो ही मिली, क्योंकि मिनख री दुआ और बदुआ दोनों भी कदी खाली नहीं जावे। दुआ कमाओ तो दुआ मिली और बदुआ कमाओ तो बदुआ मिली। इण वास्ते हमेशा जीवन रे मो सफल कार्य करो, अच्छा कार्य करो। शुभ इच्छा से मनुष्य तन पायो, अजब सोच मन में नहीं लायो। अरे बनकर बैठो बींद नींद में कैसे सोयो रे। यानी कोई शुभ कार्य, कोई अच्छा कर्म कियोड़ा कोई जन्म रे मो, जणो मनुष्य जन्म प्राप्त हो गयो। और इण मनुष्य जन्म ने सार्थक बनावणे वास्ते शुभ कर्म करो, अच्छा कर्म करो, उणो ही अपनो जीवन है जको सफल बन सके, सार्थक बन सके। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी वे तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और एड़ी बातों सुणण सारू एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल रे हाथे जुड़ियोड़ा रहिजो। मिलोला पासा अगली बात रे मो। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। दोस्तों, इंस्टाग्राम माथे अगर आप हो तो फॉलो जरूर कर लीजो। हरिओम।